जाके वास करथे ओमन। अउ लुका देथे कइसे आदमी मन ला, तेन का चीज हे यार? अउ लुकाथे ना, उहीच लुका देथे, माने ओकर शक्ति ह बढ़ जाथे वो। काबर ओला आत्मशक्ति मिल जाथे, काबर वो खत्म हो गे, खत्म होए के बाद में जैसे कि मान लो जाए, वो ह लुकावत हे। तुम्हर गांव कोनो लुकाए रहिस का? हाँ, हमर गांव लुकाए रहिस। कतेक दिन रहिस वो ह? वो ह बहुत दिन, आज तक ले पता नहीं चले, माने 50 वर्ष हो गे। हवा, निरमा म लुका दिस ओला? हाँ। 60 साल हो गे, बच्चे भी शायद अरे बाप रे, शादी हो गे, बच्चा हो गे, अते पता नहीं हे। ओला ले गे। हाँ। ओला छोड़बे नहीं करिस। हाँ। अब ओकर बाद में हमर गांव के जोन डॉक्टर रहिस हे, हाँ। त वो ना, वो नैया तरिया जो हमर तालाब हे, तालाब हे तो मंजन घिसत आ गे वो। धूप के समय, गर्मी के, मंजन घसे बैठे रहिस हे, अब वो औंरा ह प्रगट हो गे, माने लड़की के रूप भेष बना के। तब वो हम, अब वो ओकर से हे करिस गा, बातचीत करिस। मैं अइसे हूँ, वइसे हूँ, कि कुछ बात करिस होही। अब वो एक मतलब